पी टी आई अॻवान शहबाज़ गिल के अदालत में पेश कयो है आगा के कयो मूंखे त शहबाज़ गिल तर्फ़ां बयान में चयो वियो त एस पी नो रिवान वठी आयो ऐं चयो ज़मानत थी वई आहे निजी गाॾी में विहारे मूंखे हिते खणी आया आहिनि गुज़ल रात खां बुख हड़ताल ते आहियां कंहिंसां बि मिलणु नथो ॾिनो वञे शहबाज़ गिल त गुज़ल राति ॿारहं कमरे में अची ज़बरदस्ती केलो खारायो जूस बि पी पीआरियो ज़बरदस्ती पकिड़े ॿारहं माण्हुनि शेफ कई शहबाज़ गिल अदालत में इहो बयानु ॾिनो आहे पी टी आई अॻवान शहबाज़ गिल खे अदालत में पेश कयो वियो ऐं शहबाज़ गिले बयान में चयो त एस पी नोशरेवान वठी आयो ऐं चयो त अव्हांजी ज़मानत थी वई आहे निजी गाॾी में विहारे मूंखे हिते खणी आया गुज़र राति खां बुख हड़ताल ते आहियां कंहिं सां मिलण बि नथो गुज़िरियल राति ॿारहं माण्हुनि कमरे में अची ज़बरदस्ती मूंखे केलो खारायो ऐं जूस बि पीआरियो ज़बरदस्ती पकिड़े ॿारहं माण्हुनि मुंहिंजी शेफ कई अदालत बयानु ॿुधण बाद शहबाज़ गिल खे कमरे में विहारण जी हिदायत करे छॾी गुज़िरियल राति हिकु वीडियो साम्हूं आई हुई जंहिंमें शहबाज़ गिल जूस पीअंदे ऐं केलो खाईंदे नज़र अचे थो उते जेके पिम्स अस्पताल जा अमलदार मौजूदु हुआ उन्हनि उनखे इहो चवंदा रहिया तव्हांजी सिहत लाइ असां चाहियूं था तव्हां कुझु खाओ पीओ पर हाणे अदालत में शहबाज़ गिल इहो बयानु ॾिनो आहे त त उहो बुखड़ ताल ते हो ऐं ज़बरदस्ती ॿारहं माण्हुनि अची उन खे कमरे में हिकु केलो खारायो ऐं जूस زبردستی ज़बरदस्ती हुन जी अची करे शेफ बि कई